जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, मैं अपन मौसी घर शादी में गे रहूँ, वहाँ के वीडियो आप मन के बीच में शेयर करे हूँ। ओकर बाद वहाँ के शादी निपटाए के बाद मैं गे हूँ मोर मामा ससुर जी के घर, अउ वहाँ रहिसे मोर ननद के शादी, यानी कि मामा ससुर जी के बेटी के शादी। त ओकर ये सगाई के वीडियो, मतलब सगाई होइसे ओकर फिर वही रात कन तेल हरदी ये सब के काम जो है होइस संगवारी हो। त शादी अउ सगाई साथे म रहिसे, कहे के मतलब। तब मैं हा सगाई के दिन नहीं जा पाए रहूँ, मैं सीधा मायन के दिन गे हूँ। एकर वजह से जो ये क्लिप है, फोटो, वीडियो, ये सब चीज ला मोला व्हाट्सएप के द्वारा भेजे है, जेला मैं हा आप मन के बीच में शेयर करत हूँ सगाई के छोटे से वीडियो, जेमे आप मन ला सगाई के छोटे से वीडियो मिलही, संगे संग मा जो तेल के शुरुआत होथे ना, वो सब के वीडियो जो है मिलही। उम्मीद है आप मन ला पसंद आही। त ये देखो संगवारी हो, मोर ननद कतना सुंदर दिखत हे तेला। अउ सगाई के समारोह सिंपल तरीका से एकदम घर घर के हो गए हे, काबर कि शादी में तो अभी सब अच्छा से होने वाला है। त अब शादी शाम कन से ही चालू हो गए, समझ जाओ। अभी जो है सगाई होत हे, त एकरा देख सकत हो, अंगूठी बदले वाला रस्म होवत हे। अउ पहले तो पूजा पाठ होथे, सब चीज होथे, ओकर बाद फिर आशीर्वाद लेके बाद फिर अंगूठी बदले वाला काम जो है होथे। ये देखो आप मन ह। त ये तरीका से, सिंपल तरीका से जो है सगाई होथे। एकर बाद फिर लड़की लड़का ला बैठाए जाथे अउ इच्छा अनुसार सब ह गिफ्ट या पैसा, ये सब चीज जो है हमन मा देथे। त ए तरीका से जो है सगाई होथे संगवारी हो, एकदम सिंपल तरीका से। त ए करा दमांद ह जो है मोर ननद ला पैसा धरात हे, देख सकत हो आप मन ह। अउ ओकर बाद फिर पैर वैर छुए वाला रस्म, फिर का होथे हमर में ना, इसे बैठ जाथे, ओकर बाद जेला पैसा धराना है ना, आके धराथे, फिर साथ ही साथ में पैर जो है छुए जाथे। बहुत जग का होथे, जे जग बैठे ओ जग जा जाके ऐसे जो है छुए जाथे ना, वैसे टाइप, वैसे मतलब होथे। त हमर में ना एक जग बैठ जाथे संगवारी हो, अउ ओकर बाद फिर बड़े मन ह जे पूरा परिवार में जतना है, सबको जा जाके पैसा धराए जाथे। अउ ये एक मुख्य पार्ट रे पैसा धराना, कह सकत हो आप मन ह शादी सगाई में। त ए करा देख सकत हो, ए करा जतना दमांद के जो है परिवार के है सब, अउ लड़की के भी परिवार के मन सब बैठे हवे, अउ ए तरीका से जो है सगाई के कार्यक्रम जो है संपन्न हो गए संगवारी हो। त चलो फिर आगे मैं म्यूजिक लगाता हूँ, आप मन एंजॉय करो। त संगवारी हो, देखे हो आप मन ह, सगाई तो हो गए, ओकर बाद फिर रात कन ही तेल हरदी चढ़ना चालू हो गए रिहिस हवे, अउ वही रात कन ही मैं पहुँचे हूँ। त ओ रात को तो मैं हा 1 बजे के आसपास वहाँ पहुँचे हूँ, त कुछ भी वीडियो मैं शूट नहीं कर पाऊँ। त ये आय दूसरा दिन मायन के वीडियो। मायन बर कोई भंडारी के घर शायद होथे, वहाँ जाए ल लगथे, वहाँ पूजा पाठ करके फिर नाचा गाना करे जाथे। त ए तरीका से देख सकत हो, पर्रा एक महत्व होथे संगवारी हो, बहुत ज्यादा महत्व होथे पर्रा के। अउ पर्रा में जो है नाचे जाथे, बहुत अच्छा लगथे। त ए गुड़िया बहुत अच्छा डांस करत रहिसे, अउ शुरुआत जो है यही करिस हवे। ओकर बाद फिर धीरे धीरे करके सब कोई ह जा जाके डांस करना जो है चालू करिस हे। त ये आय मामी सास, त ये पूरा मोर ससुराल डहर के आप मन ला देखे बर मिलही ए तरफ। त एकरा मामी भी बहुत बढ़िया से जो है नाचिस हे, शायद शॉर्ट वीडियो में डाले रहे हूँ, आप मन देखे होहू। त एकरा देख सकत हो, सब कोई ऐसे ही बढ़िया से जो है नाच देही। त एकरा देख सकत हो संगवारी हो, जे जे ला आवत रहिस हवे नाचे ला, ओमन ह बढ़िया से एकरा नाचत रहिस हे। हमन ला तो नहीं आए, त हमन ह साइड म खड़ा होके देखत रहे हन बस। त बहुत ही अच्छा लागिस हवे। ये देखो, ये तरीका से जो हमर पारंपरिक तरीका से नाचा आप मन कह सकत हो। ओकर बाद हमन आ गेन घर म, अउ जो है देवतला से आए के बाद म एकरा फिर चौक वौक पूरे जात हे, काबर के अभी तेल हरदी लगने वाला है। त एकरा सब बैठे हुए हवे, देख सकत हो आप मन ह, जतेक आहे ते मन ह। अउ एकरा बढ़िया से चावल आटा के चौक पूरे जात हे। ये घर हरे मामा ससुर मन के। त आगे हल्दी तेल के आप मन ला वीडियो जो है मिलही। त एकरा जो मंडप है वो भी बढ़िया से बन गए हे, चावल वावल से जो है अच्छा से सजा डरे हे। एकरा देख सकत हो। त संगवारी हो, ये आय मामी सास, अउ मतलब एकरे बेटी के होथे शादी, बड़े बेटी के। त एकरा मामी ह जतिक मेहमान आए हे, गाँव के मन आए हे, सब ला जो है साड़ी भेंट करत हे। देखो, त ऐसे तो होथे है ना, कोई भी शुभ कार्य अगर घर में होथे, छट्ठी होगे, शादी होगे, ये सब चीज़ में मेहमान मन ला साड़ी से सम्मान जो है जरूर से करे जाथे औरत मन ला। तो शादी में तो बहुत ज़्यादा जरूरी टाइप के होगे, समझ जाओ आप मन ह आजकल कि देना ही देना है। तो एकरा देख सकत हो, ऐसे पर कोई रिवाज नहीं है कि देना ही देना है। पर हाँ, एक रहिथे कि भाई शादी करत हन तब सब ला गिफ्ट स्वरूप जो है साड़ी देबो, ऐसे टाइप के। त एकरा सब कोई ला साड़ी दिस मामी हा। अउ एकरा देख सकत हो आगे मोर ननंद हा, अउ एकरा पहली जो है एक भंवर घूमे के बाद में एकरा जो है बैठ के तेल हरदी के कार्यक्रम चालू होही। त उम्मीद है आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आही। अउ आप मन ला हल्दी तेल वाले नाचा गाना वाले एक पार्ट अउ मिलही, ओकर बाद फिर शादी के वीडियो मिलही। त उम्मीद है आप मन बने भी रहो मोर व्लॉग में, काबर कि आप मन ला बहुत ही अच्छा अच्छा जो है वीडियो जो है मिलने वाला है। त जैसे कि मैं अपन भाई के ही हल्दी अउ शादी में मैं आप मन ला बताहूँ कि हमर में कौन से तरीका से जो है हल्दी होथे संगवारी हो, सात तेल होथे ऐसे कहिके। त सात तेल ला पूरा जो है, जब आखिरी करथे ना, त उही में हरदानी खेलथे ऐसे कहिके। त एकरा देख सकत हो, एकरा हल्दी जो है खेले जाथे, मतलब लगाए जाथे, खेलत नहीं है अभी। त ए तरीका से जो होथे, त ए करा सब कोई ह बारी बारी से आके हल्दी तेल जो है ए तरीका से लगाथे संगवारी हो, सात सात बार देख सकथव। त ऐसे ही चलो फिर हल्दी तेल लगा देथन, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलथव। त ये देखव आप मन ह, सब कोई ह बारी बारी से लगात जाथे अउ कतेक सुंदर जो है दिखत हे, है ना। आजकल तो पीला साड़ी ही अच्छा लगथे, सब कोई पीला साड़ी म ही जो है हल्दी करथे, त हल्दी में सब कोई पीला पीला पहिनथे त अउ भी ज्यादा अच्छा लगथे। त एकरा देख सकथो संगवारी हो, सब कोई बारी बारी से जो है ये देखो बढ़िया से लगात जावत हवे। त एकर बाद फिर से निकालही, फिर से हल्दी तेल लगही, ऐसे सब कार्यक्रम होही। त ये देखो फिर से निकाल दिस हवे अउ फिर से हल्दी तेल जो है फिर से लगात हे। अउ ए करा देखो, मैं अउ श्रेयांश ह बैठे हन, श्रेयांश अभी सो के उठे हे, त ये कुछ ऐसे गुस्सा हवय। अउ मैं एकर साइड में बैठ के जो है वीडियो बनात हूँ, त मैं थोड़ा से क्लिप जो है हमर मन के ले हूँ सामने कैमरा से संगवारी हो, ताकि आप मन ला मैं कहीं नहीं दिखत हो, त ए करा कम से कम दिख जाओ ऐसे टाइप के। त ये देखो, त ए देखो मड़वा कर संगवारी हो, मैं हा आप मन बर मड़वा कर के थोड़ा से वीडियो जो है बना हो, जेला ए तरीका से चावल ला बढ़िया से रंगीन रंगीन करके सजाए गे हे। ये देख सकथो आप मन हा। त एकरा बहुत ही सुंदर लगत हे, अउ कलर वाले जो झिल्ली आथे ओकर से भी सजा दे हे, कलश हे, करसा हे, अउ सिल हे। त ये सब चीज के बहुत ज्यादा महत्व होथे संगवारी हो हमर शादी म। त संगवारी हो, ए डहार तेल हरदी चढ़त रहिस हे, अउ हमर मामी सास ह, अउ ए देखो आप मन ह, मौसी मन ह नाचत रहिस हवे हमर ससुराल डहार के। त ए देख सकथो, ए मन ह बढ़िया से जो है नाचत हे, गावत हे, बजावत हे। त एकर जो नेक्स्ट पार्ट आही ना, ओमे आप मन ला हल्दी के ही वीडियो, अउ ओकर बाद फिर का बोलथे शादी के वीडियो, ये सब चीज मिलही। अउ जो हल्दी के नाचा हे, वो सबके वीडियो आप मन ला आगे मिलही। त ये व्लॉग जो है यही डहार में ह खत्म करत हूँ संगवारी हो, बहुत ज्यादा लंबा नहीं करत हूँ, आगे में म्यूजिक लगात हूँ। आखिरी तक आप मन देखो, पसंद जरूर आही आप मन ला, पसंद आही त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहू। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग धमाकेदार वाले, तब तक बर मोला देव बिदा संगवारी हो, नमस्कार।